आथूणी कांकड़ में कोरियो काचरियो जमानो, कुसमय री टेम होती। और पुराणी टेम में बूढ़िया बडेरा एवड़ लेपरा नाली होनी जाया करता, क्योंकि कुसमो पड़तो जण नाली आलो हारो होतो। तो एवड़ ले ले कई जणा जावे, सोलिया ढाणी रा, कई गड़ेला गिरासर रा। एक आधो एवड़ मियाकोर गांव रो, मगजी नाम गेलोत राजपूत। और कई काली नाड़ी रा, कई कोलासर रा, कई पांच पीपला ढाणी रा, कई गिरासर रा। हात आठ आदमी भेळा होर एवड़ लेपरा जावे गंगानगर जिले रे मांयने पीलासर गांव में। लेजा लेजा रे एवड़िया उतारिया है नहर रे गले। और कई जणा जनावरां रा पग मसले, कई जनावरां ने हुआ करे। मूलजी सोलंकी और दीपजी सोलंकी हथायो करे नहर रे खने बैठा। एवड़ा रा हिगला भेळा होर कह रहे, मूलजी, बेटी रे बापो, कांई हथाया करो? क्योंकि पराई धरती है, और पराई धरती रे मायने जाण कोनी, जाण बिने मिनख रो कोई मोण नहीं है। जिके धरती में जाण होवे नी, बठे मिनख रो मोण होवे, और आपां रे अठे कोई जाण पहचाण कोनी रे भाई। दिन चिलको रह्यो है, अरे गोंड में जार कठी आटो लियो नी, जको रोटड़ी कर जीमला। मूलजी दीपजी के मैं आटो ला सकां, पण जिनावरां रो काम तो थाने ज करनो पड़ी। के मैं कर लें, कोई बात नी। अबे मूलजी दीपजी हाथ रे मांयने थैला ले और गंगानगर जिले रे मांयने पीलासर गांव में जावे आटो लावणे। इन्ने पीलासर गांव में जात रो बिश्नोई जिके ने पग रे मांयने पदम नाग खावे भक्तों। अर के गांव पीलासर में धणी म्हारा जात बिश्नोई ने, अरे इने पगड़े में खायो पदम नाग दियो। पगड़े में खायो पदम नाग दियो। ए पदम खायोड़ा पदम नाग रे। ऐसो रे लागो मेरियो गाम दियो। ए लागो रे तेरी रे रो गाम दियो। खम्मा घणी खम्मा मारे कौन रे कौन। बोलो सीत नखत बना की। मूलजी दीपजी आटे रा थैला लियोड़ा पीलासर गांव मांयने जावे। इन्ने पीलासर गांव मांयने बरता खेत रे मांयने जात रो बिश्नोई और खेत रे मांयने पाणी देतो माटी रे वेळो पदम नाग झल गयो। छिड़ परोर बैरी खायो, तलाची खार छोरो जमी माथे पड़ियो। ओय मावड़ी करियो जे टेम में खेत रे मांयने कई बेली साथी ऊभा और किलकारी सुण परा नेड़ा आवे। नेड़ा आपरा छोरे री दशा देखे तो पग रे मांयने सोजो चढ़ गयो, शरीर कालो पड़ण लाग गयो और हिचकी चूप गई। तो हिचकी चूप जावे नी, जणे घड़ी पलक रो मेहमान रह्या करे, घणो जीर न्याल को करे नी। संगलिया साथियां विचार करियो रे, हिचकी चूप गयो, घड़ी पलक रो मेहमान है, इने गांव ले जार माँ बापों ने भोळा दो हो रहा। तो गाडे री बिलाड़ी बीड़ परार गाडे माथे घाले, और इने मूलजी दीपजी आटे रा थैला लियोड़ा सामा मिले। मूलजी सोलंकी ने दीपजी कह रे, मूलजी, ई गाडे माथे हूतो वनी जिके ने कोई न कोई जटाड़ी खा गई, जिके में कोई फर्क कोनी। मूलजी सोलंकी कह रे, दीपजी, मोहन महाराज आया देश पराया, पराया देश रे मांयने भोपागिरी मत करना, लोग कूटला मूंज रे भाव। जरूरी कोनी आपरे बतलाई मती ना। के नहीं रे मूलजी, बतळार पूछो तो खरी रे यो कांई। उण टाइम में कांई देखो। मूलजी और दीपजी दोनों सामा जावे और बिश्नोई ने दीपजी सुण के पूछे, रे बेली कांई हो गयो रे? तो हेगळाई बोले, थने कांई करणो, हो गयो जो कोई रे हो गयो। अर थे मारो टेम खराब मती करो ना, रस्तो मती रोको ना, घड़ी पलक रा मेहमान है, अर छोरो जावण आळो है, ईरे कठे प्राण बुआ गया तो माँ बाप ने जवाब देणो दोरो हो जाए। दीपजी सुण की के बताओ तो खरी होयो कांई है? बोले, इने नाग खा गयो। किसो नाग होतो रे? के पदम। दीपजी सुण की के केरी तांती बांधो थे? के केरी बांधा? हिचकी चूप गयो। देवता दौड़ी जी तो बूझ आई, केरी बांधो भाई? थे बातों मती करो ना, रस्तो मती रोको ना, मोने जावण दो, हो रहे हो। दीपजी सुण की के मूलजी ने कहे, मूलजी, एक तांती अपणे नगथिंग री बांध तो दे। मूलजी सुण की कह रे, दीपजी, तू काको ने नेता मती दे ना, ठीक रही। क्यां पराई धरती रे मांयने अठे तू तांते बांधे, जे कांई हो गयो नी तो दिन गया परी बुरी दशा कर दी के कांई को नी। तू विश्वास राख, बांध तो खरी। मूलजी सुण की ने दीपजी के, अरे मूलजी, एक नखत बना रो नाम ले, तू तांती बांध तो खरी। के प्रेम भाव री ये बात बीरा सुण ले जी। अरे ये लाखी रे तू तांती बेगी बांध ली। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। दीपजी सोलंकी मूलजी ने कह रहे, मूलजी, पर उपकार परमार्थ करणो, दुनिया में जीणो थोड़ो, 4 दिनों रो जीणो है, और थोड़ो परमार्थ काम करणो चाहिए रे भाई। ई लाखी री तांती बांध दे तू। मूलजी सोलंकी के बांधू कारी, क्या चूंदड़ी रो साफो ले रे, अर चूंदड़ी साफे में लीरी फाड़, हात गांठा लगा, नखतसिंह रो नाम ले, भभूता सिद्ध रो नाम ले, निरंजन बाबे रो नाम ले, तांती बांध दे। अर ई लाखी री जान बची, जण अपारी अठे जाण हो जी। जाण होई जणे जनावर चरावणे कठी कठी जागा मिली अपाने। बिश्नोई कहे थे करो काई हो? के मैं एक तांती बांधा। केरी बांधो रे? के नखत बना री, भभूता सिद्ध निरंजन बाबे री। के भले कुण है? के म्हारे बीकानेर जिले में कोलायत तहसील में बड़ा चमत्कारी देव है। बिश्नोई के तांती बांधिया होई काई? के बैठो जी। और जे नी हुयो तो? दीपजी के नहीं हुए तो नौ गड़ियाला बांस ले ले आजा, चोरा हो जेड़ी मोमे कर लिया और थे कोई मोरे पट्टो नवे कराओ। के बांस ले आ जाओ ना? के बिल्कुल आ जाए। मूलजी सोलंकी तांती बांधी है। अर दीपजी मूलजी दुकान तो गया कोनी, पाछा एवाड़े खानी फर गया। एवाड़िया खने जार कहे तो एवाड़िया कह रे आटो को लायो? के लावा काई भाई, दुकाना हेगली बंद होगी, मैं तो थारे एक दुकान खुलती कर आया हूँ। केड़ी दुकान है रे? के बांसों वाली। के उआ बड़े कटे? के हुतोड़ो नी जोली, थाने फोड़ो देखने जरूरत ही कोनी। एवाड़िया के कठी भोपागिरी कर आया हो? के हाँ। के मोने बे बहुत ठाल बोलो थारे माथे तो। हमें बड़े कुंवारी कह रहा जे नी बंचे नी, तो बांस ले ले राजा है, नहर रे खनीज बैठा। एवड़ा के मोने बहम हो के थे हिजड़ा रो कोनी। मूलजी सोलंकी और दीपजी के रोटी तो हदे ही खाओ रे। आज आज भूखा तिसा हो परा'र बीं धणी ने हेलो करो, बीनती करो, ई लाखी री जान बची, आपां रे खातर को चाहिजे नी। ए धणी, म्हारे खातर को मांगां नी। ए जिनावर गांव रे मांयने भूखा मर जी। पीवण ने पाणी कोनी, चरण ने घास कोनी, पराई धरती रे मांयने आया तो ई पशुओं ने लेर आया। ई जिनावरां रे खातर मांगां बापजी, थारे 1 मिनट लागी अर म्हारे 4 मिनट जिनावर चरावण कठी जागा मिल जी। मूलजी सोलंकी और दीपजी के रोटी तो हदेई खवाईजो, हमें जे अंदर थे अठे चूल्हा जगावो नी तो खरतीड़िया बाळी। तो कांई करां के भूखा तिसा बीं धणी ने पुकार करो। तो एवाड़िया भेळा हो परा कान में आंगळी घाल और नख देई'न हेलो करे के धणी थारे भरोसे तांती मांदी, ए बना थारे भरोसे तांती रे मांदी। अरे हमें तांती, ए बना तांती रे नखत बना सिद्ध आवे। बोलो सिद्ध श्री नखत बना की। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलो बाबू काशीनाथ की, बोलो निरंजन बाबे की, बोलो बेलासर धाम की। सोलंकी महाराज की जय। इसी प्रकार एवड़ाळा भेळा होर अरदास करी के हे नखतसिंह, थारे 1 मिनट लागी और थारे भरसे तांती बांधी और थारे माथे म्हाने विश्वास है के थे म्हारी न्याव डूबण को दो नी। थारे भरसे तांती बांधी, तांती लाज राखो तो मर्जी थारी है, नहीं ने पराई धरती है। म्हे तो थारे भरसे पूरा वचन कर आया। आधी रात ताई छावले गए, आधी रात ताई कीरती करी। की जणो केड़े मोटियारों हूज्यो, दिनूंगे कठी दौड़ने रो काम पड़ियो जणे। बड़ो बड़ी हूता है। आधी रात री टेम में सुरगा में सूता नखत बना रे कोनां में भणक पड़ी। अर भगतों री लाज राखण खातर घोड़े असवार हो, बगल में जेवड़ी घाल, चुंदड़ी रो साफो बांध, और बगल में जेवड़ी घाल, हाथ में छुटियो ले घोड़े चढ़ परा पीलासर गांव आवे। एवड़ाळा रे कने घोड़ो छोड़ और पीलासर गांव में रात री टेम नखत बना पैदल ही जावे। और पीलासर गांव में लालो और कृष्णो नांव जात रा बिश्नोई जकां री बाखळ में बड़े, और ज्यां ही बाखळ में बड़िया नी ज्यां सिद्धां रो प्रकाश पड़ियो, लाइट रो पड़े ज्यां। का गाय और भैंस्यां बाखळ में बांध्योड़ी हिगळी चमकी, और लालो और कृष्णो दौड़ र बारे आवे। आता पाणी नखत बना ने देख और कृष्णो पूछे, रे भाई, तू कुण है रे बीरा? भूत है पलीत है, क्यों म्हारी गायां चमकावे? नखत बना के ना मैं भूत हूँ ना पलीत हूँ, एक मानखा देव हूँ, संसार में परमार्थ और परोपकार करतो फिरूं भाई। लाले के तू कां रे वास्ते फिरे रात रो? के रे सिनोनी, अरे भाई सिनोनी, गांव सिगले में सोपो पड़ गयो। थारे घरे वो चिमनी रो चांदणो देखियो है, और मिनखों रो बोलारो हुणियो जणो हूँ आयो। रातवासो लेणो है, म्हारी गायों गमगी, अरे गायों जोतो फिरूं। तो लालो और कृष्णो नखत बना ने काई पूछे है? हर के किसोड़े दरा में बेलीड़ा देश तुम्हारो। अरे बेली किसोड़े दरा में थारो गाँव। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की जय। लालो और कृष्णा पूछे, किसी धरा में देश तुम्हारा, किसी धरा में गांव, कुण राज रो कंवर कहीजे, काई है थारो नाम? हे बेली, थारो नाम काई है? नखत बना के पिछम धरा में देश हमारा और चारण वाला गांव, कानू सिंह रो कंवर कहीजूं, नखत है म्हारो नाम। बीकानेर जिले में चारण वाला गांव है, 80 RD आगे कांजी सोलंकी री ढाणी है। और कांजी सोलंकी रो बेटो हूँ, नखतू म्हारो नाम है। गायों गमगी रे बेली, गायों जोतो फिरूं और रात वासो लेणो मने और काई नहीं चाहिए। रोटी चाहिए न कोई बाटी चाहिए। थारे घरे बिछाणो है तो दे दो, नहीं हूँ तो धरती बैठो रहूं। लालो के रे बेली, म्हे तने रात वासो दे को सकां नी। नखत बना के काई बात है रे, दे क्यां को सको नी, काई बात हुई? लालो के म्हारो भाई कृष्णो है, अर ई कृष्णे रो मोटियार जवान 25 साल रो लड़को सर्प खा परो और खत्म हो गयो। आंगणे में लाश पड़ी है, अर म्हे गांव रा मिनख 20-25 बी लाश ने रुखाळां, तने राखसो कठे देवां बता। नखत बना के थे इत्ता जणा बैठा हो? के हाँ। तो नखत बना के थारे कने हूँ ही बैठो रहूं, थारी कथा ही हुणा देऊं और कई मोली हुणा देऊं, थारो ही टेम पास हो जी, म्हारो ही टेम पास हो जी, 4 बजे हूँ म्हारो रवाने हो जाऊं। तो कर विचार सीधा आंगणे पधार्या, पूछी सुख दुख री बात। विचार कर परा आंगणे में आवे और सिगळां ने जार कहियो बड़ा निवण प्रणाम। हिगळा ई बोलिया, निवण प्रणाम गुरु जम्भेश्वर भगवान ने, ओम विष्णु भगवान ने। किसो गांव है भाई थारो? बोले, बड़ा ना सेठ हूँ, बेतो बटाऊ हूँ, 2 घंटा टेम पास करने आयो हूँ। अर थे सिगळा ई बैठा हो, हथायां करो, अर आंगणे में हूतो जिके रे काई हुयो? बूढ़िया कह रे, कृष्णा, ई अलबत ने भळे कठूं लायो रे भाई? हम रात भर ईरा भळा होकारा दां, एक तो घर में मिनख मरियो है, और ओ भळे रात हैंग मैना पूछी। नखत बना कहे के हूँ थाने पूछूं, ईरे होयो काई? बूढ़िया कहे खत्म हो गयो और मर गयो, म्हे रुखाळां ईने। नखत बना कहे कौन खत्म होयो? के ईने सर्प खा गयो। नखत बना कह रे वेली, सर्प खायोड़ो आदमी मरे ही कोनी। ईरे नाड़ मूंकी लागोड़ी है, सासा कपाली रे महीने थोई ने हावळ चंचेड़ियो कोनी, कोई कमी राख दी। बूढ़िया के म्हारे धोळा तावड़े में आया, के रे मोटियार कणे तू चपाचप करण लागो। ईरे शरीर में प्राणी कोनी तो चंचेड़ियो काई मिले रे। नखत बना के सर्प खायोड़ो आदमी मरे कोनी। बूढ़िया कह रे तू राई मेरी करण आळो है कुण? नखत बना के एक मानखा देव हूँ और संसार में परमार्थ करतो फिरूं। काई परमार्थ करे रे भाई? के नाग बांडी पर सर्प गोईरो कोई खा जावे तो झाड़ो लगार बैठो कर दूं। तो हिगळा एके हाथे बोलिया, ओ हूतो जके ने काई ऊंट खायो है, ईने नाग खायो है, तू झाड़ो लगार बैठो करे जणे कर दे, और म्हाने कर बता। नखत बना के बैठो तो हूँ कर देऊं, पण थे ईरे हाथ लगावण को दो नी मने। हिगळा ई के जे हाथ लगाए बैठो हुए तो कूद कूद लगावे, कुण पाले तने? तो सिद्ध पुरुष किसी प्रकार की महिमा करे गंगानगर जिले रे मायने। हमें अलगा बैठा सीधा, अरे बीरा पूजा रे पसारी जी, अरे बीरे धरियो रे सिरां ते। अब हेलो करियो सीधा। अरे बीरा मारा यो करो भर दियो, भर दियो। खुल गी रे नैणा वाली, खुल गी रे नैणा वाली। बोलो सिद्ध नखत बना की। अलगा बैठा सीधा, अलगा बैठा ही हाथ ने लंबो करे, ज्यां रबड़ बधे री ज्यां बधणो शुरू होयो। केरी गोडे रे खने कर जावे, केरी गिट्टे खने जावे, छोरा के रे बड़ा भाई ने नाग खायो जको आवे है, आवे है। बूढ़िया के रे डांगा घणी, एंगलो घणी, एक ने खायो रुखाळो और भळे के नी खाई, छोरा फुर्ती कर, इने मारो थे। डांगा रे एंगला ले ले आवे है, नखत बना के काई करो रे? के वो नाग आवे देख। नखत बना के नाग कोनी, मारो हाथ है, हाथ बीने करोला बेरियो थे। अलगा बैठा सीधा भुजा ने पसारी, धरियो सिरां ते हाथ। गुदी रे नीचे हाथ देर बैठो करण लागा, जिस टेम करड़ी पड़ी लाश ही। आंगणे रे मईने टक लागी कोनी, हड़ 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 सरकण लागो, जणे कई मोटियार भीतो कूद गया। बूढ़िया पूछ्या, रे छोरा कांई हो? के बड़ा भाई ऊभो हुवे। ईरे मांयने कई ओपरी छियां बड़गी, अर ओ ऊभो हुवे रे गांव पाटे उतारी। छोरा टक नी लागे जिते हुई कोनी, ठोको ही हरू पीरे नोको पाछो। पींछा में ठोको ही रे। ओए टेम में नखजूना के देख ले थारो कुटुंब परिवार भाई। नाग खायेड़ा ने बैठा हूँ कर दूं, पण डोंगा भागोड़ा मारो भी मुश्किल है। एक हेलो करो ना करो भर दई। अलगा बैठा सीधा भुजा पसारी, धरियो सिरां ते हाथ। उठ ज्या सीनानी, नींद गेरी आई, कळपे थारा मायर बाप। हेलो करियो जदे हामो हंकारो भरियो, एक हेलो करतो ही हंकारो भर दियो। अर खुलगी नैणों री नींद। नींद उड़ी है। अर बावड़ियो पकड़ ले जार सभा रे बिचे बैठाण दियो। अर नखत बना कहे, इने अरू खायेड़ो है। अर थोड़ी थोड़ी नींद आवेला, थी चंचेड़ता रह्या। तो रात भर नखत बना हथाई करी, पण रात भर हथाई करी तो कहणी पाणी रो पूछ्यो कोन। मोटियार जवान छोरो खत्म होयोड़ो जीवतो होयो। सभा रे बिचे बैठो, हेगड़ा रे बिचे हथाई करे। अर नखत बना 4 बजे री टेम हुई, बठो रवाने हो गया। रवाने होया जिकी टेम में देखो, घर रे मांयने खुशी एक ऐसी चीज होया करे, आ बात रे भूल गया। नखत बना रवाने होया, सुबह री टेम में हेगड़ा ने याद आई रे, आपां बीने धन्यवाद दी कोन भाईड़ा। तो के अजे कांई मोड़ो हो गयो, बीरे गांव रा कई अठे भेड़ां ले लेर आयेड़ा है, बारे पीछे बैठो हथाई करे, हालो हमें ही दे दे हम। तो तांती बांध्योड़ो कोई हागे रवाने हुए हैं, अर 15-20 मोटियार जके डोंगो खांदे माथे रेगी, मेदनी भूल गया। अर एवड़ाला खने आवे, एवड़ाला इन्ने सुबह सुबह कई दुआरी करे, कई चाया बनावे। परिया डोंगा लेर आवता देख, अर मन फाटो कुत्ते री डोंगो फाटे ज्यां। मूल जी ने, दीप जी ने कह रे बैरिया, तांती बांधी थे अर बट काढ़ी म्हारा। वे आवे जो लो थे। दीप जी देखे तो चूंदड़ी रे साफे री लीरी बांध्योड़ो को आगे आगे बे। कहो दौड़ो मती मोटियारां, लाखी बच गयो, छोरो बच गयो और आपां ने धन्यवाद देवण आवे। एवड़ाला कहे, म्हे तो गांव जावां, जे पाव अच्छे रूप रे नी तो धन्यवाद गांव ले आया। कांई बठे है धन्यवाद रो? बीड़ियों रो बंडल को आवे नी, धन्यवाद ने मेलो कठे? बैंक आला झाले न कोई हंदूक मावे न कोई बीड़ियों रो बंडल आवे। आ धन्यवाद थे राख लिया। तो सगळा ही बिश्नोई खने आपरा मूल जी और दीप जी ने पूछे, रे भाई, थारे मांयने नखत बना कुण है? दीप जी सोलंकी के, बे तो एक स्वर्ग रा देव है। और म्हारे बीकानेर जिले रे मांयने बड़ा ही चमत्कारी देव है। और परचा दे सन्मुख जापरा। लालो और कृष्णो के भाईड़ा गलती कर दी। म्हारे कने रात भर बैठो हथाई करतो, पण म्हे तो बीने कांई पूछ्यो कोनी, पाणी रो को पूछ्यो नी। उण टेम में कांई देखो, बिश्नोई कहे, अरे के छोटोड़ी दाई रो बेलीड़ा आयो रे छोकरियो। छोटी दाई रो बीरा आयो रे छोकरियो। अरे म्हासूं कर गया मोटी मोटी बातां रे जियो। कर गया मोटी मोटी बातां रे जियो। तेरी पहला मने समझ पड़ी तो। पूछ लेता थोड़ी घणी बातां रे जियो। पूछ लेता थोड़ी घणी बातां रे जियो। घणी घणी खमा म्हारे मानवी रे कंवर ने। आज एक भजन संध्या, एक श्याम नखत बना के नाम, मेरासर नखत बना री धुणे री धाम, आयोजक करता नखत बना युवा मंडल मेरासर बारी तरफ हूँ पुजारी जी प्रेम सिंह जी भाटी साहब और रिकॉर्डिंग करता गुरु कृपा डीजे साउंड और रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी और वीडियो शूटिंग करता ताराचंद जी सोनी। ढोलक बजावे भाई जीतू राणा, भीनासर निवासी। ऑर्गन बजावे भाई स्वरूप राणा, हंसासर निवासी। पैड बजावे सवाई जाजड़ा, भिखाराव जी बेटा है। लाडेसर। सवाई जाजड़ा गांव निवासी उदट हाल निवासी भीनासर और झींझां री झणकार बजावे गौतम जाजड़ा भीनासर निवासी। गायक गुरुदेव सीताराम जी पंचारिया, वांरा शिष्य भीखाराम जाजड़ा। बोले श्री नखत बना की। बोलो सिद्ध नखत बना की। हिगलाई के छोटी दाईं रो आयो, छोकरी और कर गयो मोटी बात। इतरो जे मोने पेला पतो हुवे तो बीने पूछता स्वर्ग री बात। जे मोने ठा हुवे के ओ देव है, तो स्वर्ग री हथाई करता रे बेली, मन री मन में रहेगी। पण धन्यवाद है, थारे बीकानेर जिले में ऐसो धाकड़ देव प्रगट होयो, बी देवता रा मोने परचा सुणाओ भाई, मारी महिमा सुणाओ, मारा परचा सुणाओ। एवडाला के बापजी गांव रे मांयने कुसुम पड़ गयो, मैं तो ए भेड़ां ले जिनावर ले परा अठीने आया चरावण ने। मारा एवड़ भूखा है। बोले थे डरो मती, मारे जमीन घणी, अरे एवड़ लारे मैं हाळी घाल देऊं, पण थाने रोटी करने री जरूरत कोनी। मारे ढाणी में छाछ राबड़ी दूध दही रो घाटो कोनी। अर थे ढाणी ढाणी में बी सिद्धां री महिमा सुणाओ। एवड़ा के वा रे नखत, हाची ताबे लागी। पराई धरती में जाणी कोते नी, हमें होटल बड़ो खुल गयो। 4 महीना ताईं चोखी तरह टेम पास करियो। 4 महीना रे बाद में एवड़ देर पाछा आवे गांव, तो मगजी नाव गेलोत मियां कोर गांव रा, और कांई सिद्धां रो परचो गायो और कांई सिद्धां री महिमा करी है। कि साल 39 में धणी मारा लगतो चालीसो, अरे कर दिसी नानी री बोले कलिया नाडी रे श्याम की, नखत सिद्ध बना की, मेरासिर धाम की। साल 39 लगतो चालीसो, अर करी सी नानी री स्याय, मगजी गेलोत सिद्धां रो परचो गर अब की बेला में आय, मैं तने सिमरूं नखत सिद्ध राजा, मारो हेलो सांभळ बेगो आय। इसी प्रकार गंगानगर जिले में परचो दियो, जातरे विष्णु ने जीव दान दियो। बोली भगत और भगवान की, साचे दरबार की।